सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। जांजगीर चांपा जिला ले बड़े खबर, चोर मन बनइस महामाया मंदिर ला निशाना, मंदिर के भीतर मूर्ति म सोना अउ चांदी ला लेके फरार। मामला चांपा थाना के गांव हथनेवरा महामाया मंदिर के घटना, मंदिर के पुजारी अउ ग्रामीण मन पुलिस ला दिन सूचना, मौका म पहुंचिस पुलिस, जांच म जुटिस, सीसीटीवी कैमरा खंगाले जावत हे, डॉग स्क्वाड के मदद लिए जावत हे। मामला चांपा थाना के गांव हथनेवरा के। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर, जिला ब्यूरो, जांजगीर चांपा, छत्तीसगढ़ की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।